हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। किशन बानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग अच्छा हो खबर। आज हम आप लोग के एक बहुत ही प्यारा सा माता जी का गीत सुनाते हैं, तो आप लोग के कैसे लगे कमेंट करो लोग। मैया हाथ के लिहले डोलची बाजार करेले, मैया हाथ के लिहले डोलची बाजार करेले, अपने पसंद के मैया साड़िया खरीदेली, अपने पसंद के मैया साड़िया खरीदेली। अरे चुनरी के देखी जय जयकार बोलेली, मैया हाथ के लिहली डोलच बाजार करेली, मैया हाथ के लिहली डोलच बाजार करेली, अपने पसंद के मैया बिंदिया खरीदेली, अपने पसंद के मैया बिंदिया खरीदेली। सेनुरा के देखी जय जयकार बोलेली, मैया हाथ के लिहले डोलच बाजार करेली, मैया हाथ के लिहले डोलच बाजार करेली। बढ़िया।